अरे आंगना बैठल मम्मी के दुनो नैना ढरे हो कैसे बेटी के हम दान करी हो कैसे बेटी के हम दान करी हो। अरे गोदिया में बेटी के हम खेलवले बानी हो चंदा मामा देखवले बानी हो चंदा मामा देखवले बानी हो। अरे गोदिया में बेटी के हम खेलवले बानी हो मुहावे में खियवले बानी हो मुहावे में खियवले बानी हो। अरे घर में से अइली जब दुलारी बेटी हो मम्मी गोदिया बैठी गइली हो मम्मी गोदिया बैठी गइली। अरे जैसे जैसे रोली दुलार तीन बेटी हो ओइसे मम्मी के दुनो नैना ढरे हो ओइसे मम्मी के दुनो नैना ढरे हो। अरे आंगना बैठल मम्मी के दुनो नैना ढरे हो कैसे बेटी के आज दान करब हो कैसे बेटी के आज दान करब हो।